नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट भी जरूर करने। दोस्तो, असें तुसें आखेआ हा कि कोई भी मुद्दा साढ़े कोल आएगा, उस मुद्दे दा जिसलै हल होएगा ते अस ओह् बी केह्ड़ा वीडियो तुसें गी दसगे, क्योंकि तुस गै भेजदे ओ जेह्ड़ा मुद्दा कोई हल होई जंदा ऐ। इक बड़ा पराना मुद्दा हा, पिछले काफी टाइम न्हाड़े पर में तिन्न, चार, पंज बारी एपिसोड दे विच न्हाड़े बारे डिस्कस कीता, लेकिन ना ते डीडीसी साहब ते ना एमएलए साहब, उ'नें कोई न्हाड़े आह्ली बक्खी ध्यान नहीं दित्ता। लोकें दे एफर्ट्स हे, असें लोकें दे कन्नै चले, उं'दे वीडियो, उं'दे मुद्दे जेह्ड़े असें दस्से। एह् ऐ सुचेतगढ़ विधान सभा च मग्गोआली पंचायत च राइयें दी कोटली जेह्ड़ा ग्रां ऐ, इत्थै कोई ऐसा प्रॉब्लम होई गेदी ही कि गंदा पानी जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें दे घरें तक्कर आनियै खड़ोई गेदा, गलियें दे बिच गोडा गोडा पानी। बरसात होऐ नेईं होऐ, पानी 24 घैंटे गंदा खड़ोते दा, क्योंकि पानी दी निकासी गै कुसै बक्खी नेईं ऐ। इक बक्खी दा रोड उच्चा करी ओड़े दा, दूई बक्खी मिट्टी सुट्टी ओड़ी दी। लोक परेशान। लगातार एसडीएम आरएसपुरा कोल बी लोक जंदे रेह्। एसडीएम साहब ने उत्थै केई बारी गे बी, लेकिन उत्थै जाने दे बाद च जेह्ड़े उत्थै कुछ लोक हे, जेह्ड़े नायब सरपंच जां एक्स सरपंच हे, उं'दे कन्नै उं'दा कोई विवाद होआ, ओह्दे बाद च ओह् परतियै मामला रेही गेआ। लगातार असें इस मुद्दे गी अपने प्रोग्राम दे विच शामिल कीता। सानू कमेंट्स लगातार आए इस मुद्दे गी चुक्कने आस्तै, अजें बी लगातार आ दे हे, लेकिन अज्ज सानू उत्थूं दा गै वीडियो बी आया और उत्थूं दे कमेंट्स बी आए। में तुसें दस्सी ओड़ना ऐ, अजय सिंह होर, कैप्टन जसवंत सिंह, सूबेदार प्रीतम लाल, परशोत्तम सिंह, अवतार सिंह, मोहन लाल ते रूप लाल, इ'नें अज्ज सानू वीडियो भेजेआ ऐ। जेसीबी लग्गी दी ऐ, एसडीएम साहब, तहसीलदार और ओह्दे कन्नै एसएचओ अरनिया, एसएचओ आरएसपुरा, पूरी नफरी कन्नै मौके पर गेदे हे। एसडीएम कन्नै विवाद होया, बैह्स होई, लगातार बैह्स करदे रेह् लोक कि पानी नेईं बाह्र कड्ढन देना, लेकिन ओह् नेईं मन्ने। उ'नें उत्थूं पानी कढाया, जेसीबी कन्नै नाला कड्ढेआ, पानी जेह्ड़ा गंदा खड़ोते दा उत्थै लोकें गी परेशानी दा, ओह् पानी दी निकासी अज्ज होई। और जेह्ड़े एक्स नायब सरपंच हे, उं'दे घरै दे कोला गै नाला निकलियै बाह्र गेआ। उस जगह दे उप्पर कोई लेइयै विवाद बने दा हा कि पानी दी निकासी नेईं हो पाई दी बड़े चिरा दी, और ओह्दे बाद च उत्थै पानी दी गंदगी बड़ी ज्यादा होई दी, क्योंकि ज्यादातर पानी खड़ोऐ, गंदा होई जंदा पानी, बदबू बड़ी आंदी, लोक बड़े परेशान हे। लोक एसडीएम कोल पैह्ले बी गे हे, लेकिन अज्ज फिर एसडीएम साहब कोल गेदे हे। उत्थै पूरी टीम गेई, पुलिस दा बल शल कन्नै गेआ, पूरा उ'नें जी सिस्टम अपना बनाया, जेसीबी कन्नै नाला कड्ढियै। हून थोह्ड़ा जेहा एह् लोकें गी साह् मिलेआ ते लोकें साढ़ा बी thanks कीता कि तुसें साढ़े मुद्दे गी लगातार चुक्का दे हे ते अज्ज एह् मुद्दा जेह्ड़ा हल होआ ऐ। सवेरै विधान सभा सुचेतगढ़ ते मग्गोआली पंचायत ते राइयें दी कोटली ग्रां, क्योंकि असें तुसें गी परानी वीडियो बी दस्से जेह्ड़े ऐ हे जेह्ड़ी हालत, ते नमां बी दिक्खी लैओ, जेह्दे च हून ओह् लोकें कन्नै बैह्स बी होआ दी ऐ ते कन्नै नाला बी बनाया, पानी नुहाड़े चा गंदा बाह्र निकला दा उत्थूं दा, क्योंकि मते सारे घर जेह्ड़े लोकें दे हे बेचारे काफी चिरा दे उत्थै परेशान हे, पानी दी गंदगी कन्नै बुरा बुरा हाल होई गेदा हा और पानी गोडा गोडा लोकें दे गेटा तक्कर हा, पैदल लंघना बिच्चा मुश्कल होई जंदा हा, गलियां पानी कन्नै भरोची दियां। हून अग्गें चलने आं, जेह्ड़े होर मुद्दे न बाकी। सन्नी चौधरी होर ने, इ'नें सानू भेजे दा ऐ कि वीडीजी अनपेड ऐ, विलेज डिफेंस गार्ड, जेह्ड़ी पैह्लें विलेज डिफेंस कमेटी होंदी ही, वीडीसी, एह्दे च वैपन थ्होई गे, ट्रेनिंग होई गेई, लगातार बच्चें ट्रेनिंगां बी करी लेइयां, मते सारे लोक एह्दे च इनरोल्ड होए दे न, लेकिन अजें तोड़ी इ'नेंगी तनखाह् निं दित्ती गेई। पिछले 1-1.5 साल तों लगातार एह् लोक जेह्ड़े दिन रात फौज कन्नै, बीएसएफ कन्नै, पुलिस कन्नै, एलओसी दा इलाका होए, भाएं बार्डर, इंटरनेशनल बार्डर दा इलाका होए, प्हाड़ी इलाका होए, जित्थै कि इन्ने इनकाउंटर होए न, उत्थै हर जगह एह् वीडीजी दे लोक जेह्ड़े न, फोर्सेस दे कन्नै खड़ोते, लगातार इ'नें उत्थै कम्म करा दे न, ते लेकिन इं'दी तनखाह् निं आ दी। ओह् चांह्दे न कि सरकार तक एह् गल्ल पुजा, कम से कम बी इं'दा कोई इक सैट्ट ते करन कि 5000, 10,000 जेह्ड़ा मिलना म्हीने दा, वीडीजी दे जेह्ड़े मैंबर न, उ'नेंगी तनखाह् जेह्ड़ी ऐ, ओह् जारी कीती जा। जो सरकार ने अपना जिसलै प्लान बनाया हा, जिस स्हाब दी इ'नेंगी जेह्ड़ी वैपन्स दी ट्रेनिंग दोआई ही कि मिलिटेंसी कन्नै लड़ने आस्तै एह् लोक इक सैकंड लाइन ऑफ डिफेंस जेह्ड़ी विलेज दे बिच ऐ, एह् लोक कम्म करङन ते इं'दी सैलरी दे बारे च बी सरकार सोचै। इक होर मुद्दा जेह्ड़ा कल असें खबर चलाई ही कि भलवाल ब्राह्मणा दे बिच विजय कुमार होरें मुद्दा भेजेआ कि उत्थै बाबा जियो नाथ दा, बाबा जियो बाबा नाथ दा मंदर ऐ, उत्थै हर ऐतवार गी बी ते इ'यां बी लोक बड़े जंदे न, मेलां बी लगदियां न, लेकिन पानी उत्थै नेईं ऐ, पानी पीने दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ ते पीएचई आह्ले बी नेईं कुछ सोचा दे ते ना लोकल एमएलए। एह् अज्ज सानू विकास कुमार होरें बी भेजे दा कि इक ट्यूबवैल दी जरूरत ऐ, उत्थै इक ट्यूबवैल बनाया जा ताकि खाल्ली जेह्ड़ा इस जगह आस्तै, क्योंकि जिस स्हाब दी जगह ऐ, जिस स्हाब दे अग्गें पिच्छें म्हल्ले जां ग्रां पौंदे न, उ'नेंगी बी पानी पुज्जी जा। ते तिन्न चार लोक न, जि'यां विकास कुमार होर न, अजय शर्मा ऐ, राजेंद्र कुमार ऐ, विपिन गुप्ता ऐ, रामचंद होर न, इ'नें भेजे दा कि एह् सारे मैसेज किट्ठे आए दे हे कि इत्थै सानूं पानी दी जेह्ड़ी दिक्कत ऐ, ओह्दे आस्तै ट्यूबवैल अगर लग्गी जंदा ऐ ते जेह्ड़ी बाबा जियोनाथ दी जगह ऐ, उत्थै बी पानी पुज्जी जाग ते अग्गें पिच्छें जेह्ड़े म्हल्ले न, उ'नें बी पानी दी दिक्कत नेईं होग। ओह्दे बाद साढ़े कोल आए दे न एक्स सर्विस मैनें दे मते सारे मैसेज न। एह् खौड़, जेवड़ियां, सर्विंग सोल्जर्स ने आखा दे साढ़े नांऽ निं आने चाहिदे, लेकिन उं'दी इक डिमांड ऐ। ओह् आखदे कि जम्मू पुंछ रेलवे दा सर्वे स्वर्गीय मदन लाल शर्मा जेह्ड़े एमपी हे जम्मू दे, उ'नें कराया। ओह्दे बाद च जेह्ड़े एमपी आए, उ'नें अजें धोड़ी इस बक्खी ध्यान निं दित्ता। जुगल किशोर शर्मा होर बी इस बारी एमपी, पैह्ले बी ऐ हे, पैह्ले बी ऐ हे, लेकिन जम्मू पुंछ रेलवे दे बारे च, हालांकि विधानसभा दे, लोकसभा दे बिच उ'नें गल्ल चुक्की ही एह्कड़ी, जुगल होरें। में इ'नें जिन्ने बी साढ़े फौजी भ्राऽ जेह्ड़े बाह्र सर्विस करा दे न, जि'नें भेजे दा ऐ, उ'नें एह् दस्सने कि जुगल होरें एह् मुद्दा चुक्केआ हा कि जम्मू पुंछ रेलवे लाइन दे आस्तै जेह्ड़ा सर्वे होए दा, ओह्दे पर कम्म कीता जा। अगर कश्मीर ट्रेन पुज्जी ऐ ते हून जेह्ड़ी ट्रेन ऐ पठानकोट तों सिद्धी पुंछ बी जाए, जम्मू तों पुंछ बी जाए, ताकि इत्थूं दे लोकें गी बी इक रेल दा सफर जेह्ड़ा करने दा मिली जा, क्योंकि एह्दे कन्नै मता सारा इलाका ऐसा ऐ, अगर ट्रेन चलदी ऐ ते ओह्दे च फौजियें गी बड़ा ज्यादा फायदा होना, ते इ'यां फौज गी बी ते फायदा होना ट्रैवल करने दा, लेकिन जेह्ड़े लोक इत्थूं दे सर्विस करदे न बाह्र जेह्ड़े, उ'नें बी बड़ा अच्छा फायदा मिलना ऐ। एह् नेईं में दस्सना चाह्न्नां अपने फौजियें भ्राएं गी कि जुगल किशोर शर्मा होरें एह् लोकसभा दे बिच मुद्दा चुक्केआ हा और एह्दे पर डिस्कस करने दी कोशिश कीती। उ'नें आखेआ हा कि रेलवे मंत्री गी कि तुस एह्दे पर ध्यान देओ, एह् आलरेडी सर्वे होए दा ऐ। ओह्दे बाद च इक होर ऐ साढ़े कोल बरिंदर सिंह कटोच होर, चौगान सलाथिया जम्मू। इ'नें साढ़े कोल इक मुद्दा भेजे दा कि चौगान सलाथिया दे बिच मते सारे घर ऐसे न जित्थै स्मार्ट मीटर गलियें च नेईं हैन, ते कुछ ऐसे बी घर होई सकदे जित्थै मीटर गै नेईं हैन। हो सकदा कुंडियें कन्नै गै बिजली कम्म चला दी होए, जेह्दे च गौरमैंट इंप्लाई दे घर बी होने न ते इ'यां बी होने न। कुछ ऐसे रसूखदारें दे घर बी हैन जिंदे घरें दे बाह्र कोई मीटर नेईं टंगोए दा ऐ। ते स्मार्ट मीटर अगर नेईं लग्गे दे हैन ते लोड जेह्ड़ा ऐ बाकी आह्लें पर घरें पर पौंदा। अगर में अपने घर दा बिल इसलै इन्ना ज्यादा देआ दा ते मेरा गुआंढी जेह्ड़ा ऐ ओह् क्यों बिल निं देआ, ओह् बिजली चोरी क्यों करै? एह् आखा दे कि में इक बिजली विभाग दा उपभोक्ता आं और जम्मू शैह्र दा नागरिक आं, मेरा एह् फर्ज बनदा ऐ कि डिपार्टमेंट गी जेह्ड़ा चूना लग्गा दा, डिपार्टमेंट गी जेह्ड़ा नुकसान होआ दा ऐ, ओह्दे आस्तै डिपार्टमेंट बी जागै, इस केह्ड़े इलाके दे बिच ओह् चैकिंग करै, जांच करै कि आखिर स्मार्ट मीटर की निं लग्गे दे, केह्ड़े केह्ड़े इलाके च लग्गे दे न ते केह्ड़ियें गलियें च नेईं लग्गे दे। अगर कुतै नेईं बी लग्गे दे, मीटर बी निं लग्गे दे, तां बी गलियें च लाइट ऐ ते कहीं ना कहीं फिर बिजली चोरी होआ दी ऐ। ते इस करी ओह् चांह्दे न कि अगर जागरूक करना सारे लोकें गी डिपार्टमेंट दा कम्म ऐ, ते डिपार्टमेंट दी टीमां आन, चौगान सलाथिया दे बिच विजिट करन, उत्थै दिक्खन कि किन्ने स्मार्ट मीटर लग्गे दे न, किन्ने नेईं लग्गे दे, कुत्थै कुत्थै बिजली आ दी ऐ, केह्ड़े लोकें दे बजट न। ओह् ते आखा दे अस बिल पे करा दे आं, जिन्नी अस इस्तेमाल करने आं उस स्हाब दा स्मार्ट मीटर दे स्हाब कन्नै ज्यादा बिल बी आंदे न, ओह् बी अस पे करा दे आं, लेकिन डिपार्टमेंट गी चूना क्यों लग्गा ऐ? इस करियै डिपार्टमेंट दी टीमां जेह्ड़ियां चौगान सलाथिया दे बिच, जम्मू दे बिच, ओह् विजिट करन ताकि पता चली सकै। ते एह् साढ़े कोल अज्ज दे हे वीडियो फोटो दे मुद्दे जेह्ड़े आए दे हे। कल फ्ही मिलगे। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट जरूर करने।